कइसे बेटा टोय, एकर काय करत हस रे? आ टिंडू ह तो गुड़ी जोरवा दे हवय ओती, मारे हस खाय बनेच मरद ला, ओकर मुड़ी कान ह फूट गे हवय, गुड़ी जोरवा हे, एकर काय करत हस? जा जल्दी, गुड़ी बुलाइस तोला। मारत रहें तो ओकर बाबू ह छेंक दिस तेकर, फेन तो दबा दे रहतेंव ओला पूरा। लेकिन महू डरात नी हे, गलती नी करे तेमा का हे, गुड़ी म चल ना। देखत हँव कोन मोला डांड़ परवाथे तेला। ले चल त जल्दी आबे बेटा, मैं जात हँव टोय, ठीक हे टोय। ले न गा आत हँव, मैं का हे तोर पीछू पीछू आत हँव, बतात हँव टिंडू ला। चला त अब सब झन आ गे हे, अब चला गुड़ी ला चालू करा जी। ए गा सरपंच, तैं ह गोठिया पहिली कइसे कइसे हे तेला। हाँ, त मैं ह अपन गांव के सरपंच हँव, त मैं ये कहना चाहत हँव, 5 साल बाद अभी फेर से चुनाव होने वाला हे, तेमा ए सरपंच, त पगला उगला हो गे हस का? गुड़ी काबर जोरवाए हन तोर सरपंच अउ तोर चुनाव सुनाव वाला ई ला गोठिया अभी ला हमन गुड़ी जोरवाए हन। अब कइसे करिहा जी, अब सरपंच आदमी हन, अब एती तेती अब ओइच बुता होय रथे, अब थोड़ा नेता टाइप के आदमी हन, त गोठ बात ओसनेच होथे। लेवत त एहे म आत हन मेन मुद्दा म, ठीक हे। त हमर गांव म अइसे बात बर गुड़ी जोरवाए हन गा, ए रवि ह हमर टिंडू ला मार दे हे, अब बनेच मार दे हे, अउ मुड़ी कान ला फोर दे हे का गा, उसने इसने कहना हे। त देखा अब दुनों पक्ष अब कइसे कहत हे तेला पहिली देख ली। पहिली ए टोय करा पूछी कइसे कहत हे तेला। कइसे रे लड़बहेर टोय? काबर मारे हस रे कुचकुच्चा छड़ा के टिंडू ला तैं ह? एकेच गांव घर के आदमी हो के अइसने तुमन करथा? मैं काबर मारे टिंडू ला, तेला तो टिंडू जानत होही। पूछ ना कारू करा काबर मारे हँव तेला। कइसे रे करिया, बता ना काबर मारे हँव तेला। हाँ, तो कइसे जी टोय? कारू कारू काबर कथा जी, बता। टोय ला परो देवा, अभी वीडियो खतम हो जाए। रोड म रेंगत रहिथे तेला, ए कारू, ए कारू कहत रथे। मोला परो दहा? अइसे कइसे मोला डांड़ परो दहा तुमन? हई, मोर गलती हे? मोर कछु गलती नइ हे। मत जाना हेम ला कबे, ओही ह तो कारू कारू कहे बर सिखोइस हे मोला, त तो कारू कारू कथँव फेर। मैं काबर कथँव कारू? ए तो मोर दोस्त टाड़ू हे, टाड़ू। ले टिंडू, तैं ह पहिली बता, का काबर एंड होय हे तेला जल्दी बता तैं। काबर तोला मारिस, काबर तोला इतने, एकर हिम्मत कइसे तोला मारिस तेला बता, जल्दी बता। ओसना थोड़ी हे गा, हमन ना सेंद्रा के एक झन टूरी ला देखे रहेन जाने, अउ लाइन मारत रहेन, लेकिन ना मैं पहिली देखे रहें ना, मैं बताए था, मैं पहिली देखे रहें। पहिली देखे रहें कबे ना त ना, आँखी ला खोदल दहा अभी, कोचक दहा अभी, डाड़ा वाड़ा सब ला टोर दहा कारू। देख, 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 फेर कारू कही, फेर मैं ना झड़कवा दहा अभी। बने झाड़ दहा अभी, फेर तुमन ना गुड़ी म देखा सब कोई, ए मोर सहमति म रहिहा, फेर दबाहा फेर एला। कइसे रे, आना रे, बतात हँव तोला, मार ला भुला गे हस काय? चुप बे भई गे हो। बता जी टिंडू, कहानी ला पूरा बता तैं ह, कइसे कइसे होइस तहाँ। कइसे चालू फेर दिस रे? टूरी देखे रहें, अब्बड़ मस्त सुंदर टूरी देखे रहें गा, सेंद्रस म अब्बड़ दिन के लाइन मारत रहें, अब्बड़ दिन के गा, लेकिन ए टोय ह ना, मोर किया कराए म पानी फेर दिस गा, किया कराए म पानी फेर दिस। ओ टूरी ला ना गा, मैं देखत रहें, देखत रहें, अउ ए टोय ह ना, ओला नंबर दे के आगे, ओकर मोबाइल नंबर लेके आगे, अउ रोज व्हाट्सएप म, फोन म रोज बात करे गा। हाँ जी टोय, इसने करे हस तैं ह? ए मन सब मोला फालतू समझत रहिस हवय, सब मोर ऊपर हंसे, मोर ऊपर हंसे, टूरी पटा नहीं सके, टूरी पटा नहीं सके कके, तै मन जानत नहीं रहिसे कि लोग जिन पर हंसते हैं वो एक दिन इतिहास रचते हैं। उ का, तहाँ के पटा देन टूरी ला। अरे टिंडू, अउ देखा तो रोवत हवय। अब तुच मन बतावा गुड़ी वाला, ए गुड़ी वाला, तुच मन बतावा मोर का गलती हे तेला। कइसे रे टिंडू, तैं कोई टूरी ला देखे त तोर होगे बेटा, हाँ? ए, त मोर कइसे नहीं होही, हाँ? मैं देखे त सजे, हाँ? हमन देखबो माल, हाँ? अउ आने कोई पटइया ला, हाँ? त का हमन देखत रहिबो जी? लेवा बेरा झन करा गा, जल्दी जल्दी फैसला ला करा, अउ पूछा मन जगह सलाह ला देथे कि नहीं गाँव म तेला। कइसे बेटा टिंडू, सलाह म हस ना गाँव के, फैसला करबो तेमा रबे ना। तोर घर म रहबो कबे त रह देबो हमन त, सलाह म काबर नहीं रबो गाँव के। हाँ, ओही ला कहत हँव फेर। अउ तैं जी टोय, तैं कइसे कहत हस? गाँव के सलाह म रबे ना, सलाह म फैसला करबो तेमा रबे ना, तहूँ सहमत? सुन गा सरपंच, मैं रहिहँव सलाह में, जो मैं एक बार कमिटमेंट करथँव, त अपन आप के भी नहीं सुना, अपन बाप के भी नहीं सुना। लेवा त गा चार झन सियान उठा, अउ जावा फैसला करके आवा। चार झन सियान कोन कोन ल उठाबो? भुरवा, तैं जा। हव। हव, समय, तैं जा। अउ सावन, चंकू पांड़े, तहूँ जा। ए, ओसना रंटी नहीं चले, ओसना रंटी नहीं चले जी। एकेच घर के ला नहीं चले, हाँ, एकेच घर के ला मत भेजा। काय सावन समय, ओकरेच घर के ला भेजबे त ओकरे ती तो सलाह होही। हाँ गुड्डू, तोर पैसा रहिस काय सुबह के गा? तोर अम्मा तय आ रहे त सूजी माटी करवाए, बनेच मारिस कहते तोर अम्मा ढोलढोली हाथ डार रहे काके, ओकर पैसा हे 350, ओला दे देते काय गुड्डू? ले ना गद्दो होगा भाई के, तुम गुड़ी में गोठियात हस इसने। का होगे डॉक्टर, कइसे का के पैसा हे गा? कहो ए, थोड़ा सुबह आ रहिस गा, एकर अम्मा कुरदिही नवे करके, त कोन हमर गाँव के जटुरा बनेच मारे हे, तो कहत रहिस एकर अम्मा ह, चिर्रक डारे हे कहत रहिस हे, साहब बड़ मारे साहब, काय, लटपट हो, लटपट म थोड़ा ना जतनाइस हे, बड़ ना जान दो, कति किस्सा ल बताबो साहब। अउ इहू गुड्डू ह ना पैसा ल देत नहीं हे, बड़ा चंडाल लइका हे का गा एकर, भाई के जान देवा, रहन देवा साहब, भाई के कति गोठ ल कबो। ए दे एकर बाबू तिचरा, हगा समय, तोरो तो पैसा हे गा, उधारी के हे, सूजी देवा रहे, 150 रुपया रहिस होही, देत बड़ दिन लगा देता साहब, तुमन पैसा ल कइसे करत ह, दुनों कोई देत नहीं हे। वो तो मैं अर्जेंट थोड़ा जात हँव गा, भटगाँव थोड़ा निकलना हे मोला, लेवा तुमन गुड़ी म हे करा, मैं जात हँव, दुनों झन पैसा देत हा, ठीक हे। कइसे रे टोय? तोई ला झाड़े हे काय होता, ए हे गुड़ी जोरवा दे हवय, कइसे, कइसे कहत हे? अब नहीं मारे गा, नहीं मारे, थोकेच कन तो मारे हे गा, थोकेच कन मारे हे। अब महूँ बलता ले डारे हँव, महूँ थोकन मार डारे हँव ओकर पुरता। फेन तो मार के मारे चिरक डारे हे कहत रहिस डॉक्टर साहब ह। ओसना नो हे गा, ओ घिलात रहिस ना, गोड़ ला धर के थोड़ा ता, ओ, एक ठक गोंटा थोड़ा पर गे रहिस गा, तेकर नाम से, बाकी कुछ बात नो हे। अउ कुछ बात होही त बता दे, फेर तैं बाहर जाबे बेटा, अभी डांट देबा, फेर टिंडू ला परही अभी। बनेच मारे हे काय गा, बतात नहीं हे टूरा हा, बनेच मारे हे कइसे नहीं रे हई? जादा नहीं मारे गा, थोड़ा घेंच ला धर के अलगा दे रहिस हे, अउ गोड़ ला धर के घिला दे रहिसे, अउ थोड़ा मुरकेट दे रहिसे गा, अउ ज्यादा कुछ तो नहीं, अउ बस ओतेच मारे हे गा, ज्यादा नहीं मारे। अउ कैसे बेटा इतिहास रचते हैं फंसते हैं कहत रहे हो, तैं एती मार खाए हस, एती गुड़ी में कछु अउ कहानी चलत हे भाई। अब महूँ टिंडू पहली गुड़ी जरवा दे रहिस त मैं का करतेंव, मैं जरवैया रहें, लेकिन अब गुड़ी जरवाइस त चल मैं ये शेर सिंह तोपचंद बन जाता कहत रहें, डांड़ दहा हाल गाँव में थोड़ा इज्जत रही ना, टिंडू ल मारे कके, कत्ता मोर तारीफ होतिस तेकर बाद में। लेवा तो जी चार झा सियनहा उठा कहे कहे रहे ते मन, भुरवा सुरवा वा करके उठ जावा, चार झा फैसला कर दो, सम्मे वम्मे, टंडन फंडन, सावन लाल, समारू अमारू, कोई होही, सब उठ जावा, अब फैसला कर देवा जी। अभी मारिस काबर हे तेला पूछा ना गा, एकर करा, तेकर बाद फैसला ला करिहा। तोला काबर मारिस दाऊ बता। कछु नहीं गा, मोबाइल ला धरे रहें अउ व्हाट्सएप में मैसेज करत रहें ना, हाय, त घर में कैसे तो का करत हस कके ना गोड़ ला धर के घिल्ला दिस गा, बड़ मारिस, बड़ मारिस हे। अरे टूरा तोही ला मारे हवय, उ तो एकर कैसे टिंडू ला मारे का, महूँ सोचत हँव मोर बेटा कब ला अत्ते तार ताकतवर होगे कके, मार खाए यार वीर के। लेवा फैसला तो होगे भई गे, अउ का चार झा सियनहा खड़ा करवा हे, इसकरा डांड़ देवा टिंडू ला। लेवा गा भई गे टिंडू ला मत डांड़ा, अब हमन दोस्त हन, कछु नहीं मारिस त मारिस, दोस्त ह दोस्त ला नहीं मारही त कोन ला मारही। लेवा भई गे मैं इच्छा मार खा लें त का होगे, लेवा माफी दे दा मोला भई गे, अब मत डांड़ा मोर दोस्त ला, मोर टाड़ू दोस्त ला मत डांड़ा। लेवा चला त टिंडू अउ टोय दोनों कोई बढ़िया से रहिहा, अउ गुड़ी में देखा नहीं डांड़तन तुमन ला, कोनो सलाह होगिस त अब लेवा चला बढ़िया मजा रहिहा, अउ लड़ाई झगड़ा नहीं होही रे। माल पटाहा, त अपन अलग-अलग पटाहा, ठीक हे? हव गा, हव गा, नहीं पटावन गा, दादा रे, बहांच गे पैसा। आज के बाद हमर गांव म लड़ाई झगड़ा के नाम से गुड़ी नहीं जुरना चाहिए। अउ रह गई बात माल के, त अपन अपन क्षमता अनुसार पटाहा जी।